के मेरी बेटी ने बढ़िया घर बार मिल रह्या सै। हम तो दुखी सां, उसका भी क्यों जी दुखी करया, वो बहुत समझदार लायक आदमी सै, इज्जत आला बंदा सै वो। वा बात तो तेरी ठीक सै माँ, पर अपनी भी इज्जत, अपनी भी तो खराब होण लग रही है। या ए चिंडा आली सै बेटा, इसका बाप तो बहुत भला माणस सै। इबे तो या घर ने करै है, थोड़े दिनां में बाहर भी बेरा लगेगा, के कहंगे लोग? अक न्यू कहेंगे, इसका बाप तो पंचायती था, अर इनके ये काम होण लग रे। के करां बेटा, मन्ने तो घर तै लिकड़ना ए बाहर बंद कर दिया। माँ, घर तै क्यों लिकड़ना बाहर बंद करे? जाया कर, थोड़ा और सा मन हो जा। वो तेरी चाची ताई न्यू ए कही जा सैं, बहू आई सै जिद पाछे एक दिन भी कोनी आंदी तू। कोई बात कोनी, जाया कर। न्यू ना जागी ना तो लोगां के और घणा शक होगा। ताई रोशनी धोरै चली जाया कर, ठीक है? मैं एक बार और करूँ बात, मानेगी तो ठीक सै। हाँ बेटा। नहीं मानेगी तो माँ आपकी मन की कर लेगी फिर। बेटा, मारा पिट्टी ना करिए, ठीक सै। ए माँ, तैं नहीं हाथ ना जोड़े, जा कर ले आराम तू भी। ठीक सै बेटा। देख, बेटे क्यूकर फंस जा सैं बीच में। इब के मुंह लेके आया सै उरे? जा तेरी माँ के पल्लू का बन जा। और तन्ने आज मेरे पै हाथ ठा के अच्छा नहीं करया, कती भी अच्छा नहीं करया। के गलत कर दिया मन्ने? चम्मन फुट की दीवार दिखा दूंगी तन्ने, चाकी पीसेगा भीतर। चम्मन अबे चकरा मारो। के कोनी आगे, इन जो कोसम कौन राम दे रहा है? डर जाएगा, बड़े बड़े जब पसारेंगे ना लांबा माँ बेटा ने, अर उड़ै चाकी पीसेगी वा, अर तो बर्तन ए धोए सैं। देख, मैं तन्ने समझाणा है, अर तो ऊपर चढ़ी गया। अपनी समझ ने गोज में घाल ले, आई समझ में? जब हाथ ठाया था, जब ना दिखी या बात। तो के गलत ठा दिया? सही ठाया था। बूढ़ी तन्ने भी होणा है। होणा ना, वो मेरा काम अपने आप देख लूंगी। तेरे बरगी निर्भाग औलाद कदे ना जामूं मैं। बेहुदा। माँ की चार बात सुन के हाथां पे उतर गया आज। अरे तो मानना कोनी है। मानो तो थम गई बे। इब देखो थारे गेल के के करूंगी। अरे मेरे गेल घणी बकवास करी ना, ये देखा पंखा लटक जाएंगी। ये करेगी। और तन्ने आवै भी किमे? और के करूं थारे बरग्यां का के? पड़ी रह। म्हारे घर के अंदर तो आंख मूंद देखी तो तेरे ब्याह दी। आए गए। ओह, ले, रोटी खा ली। इब घामड़ी में बैठ के को देर आराम करांगे। सालू का भी कोई फोन फान ना आया, 4-5 दिन हो लिए। ले फोन ने मिला लियूं, बूझ लियूं छोरी राजी खुशी है के। राम राम जी। ओ राम राम बेटा, मैं तो तमने याद कर रहा था, इब्बे फोन मिलाऊं था, मैं खाली बूझ लियूं छोरी ठीक सै के, और जी राजी खुशी सारे? हाँ ठीक सै जी, और ठीक हो ना? हम तो ठीक सां बेटा, तम बताओ। हम भी ठीक हैं जी। ले मैं चाय बनवा ना। ना, चाय जरूरत कोनी जी, मैं तो कोई बात करणा आया हूँ आपसे। फिर के बात होगी बेटा, चाय बनवा ली? बाद में बनवा लें जी, कोई बात कोनी। अच्छा, अच्छा। बात तो सुन लो। हाँ बताओ बेटा, के बात? देखो, बताणा तो कोनी चाहवां थे। के बात, इसी के बात होगी जो मन्ने ना बताणा चाहो थे तम? बात इसी हो रही है जी, आपकी लड़की ने बहुत घणे तंग कर रख्या है। मेरी माँ तो इब्बे नाटी थी, बोले क्यों पंडित जी ने बताओ, लेकिन मन्ने सोची या बात, देखो बताणी बहुत जरूरी हो। बेटा, या बात थी तो लकोण की के थी, आज तो पहले बताणी चाहिए थी। बाबू न्यू देखां थे, काम चाले जा, समझे जा, लेकिन आज तो है ना, सिर तै ऊपर पाणी हो गया। बेटा, तमने भी या गलती कर दी, जब पहली चोट के गलती करी, जब बताओ ए मन्ने। बाबू, हमने के न्यू बेरा था न्यू बनेगी और समझ जाएगी। नए नए घर में आवै है, 5-6 दिन लगेंगे, इस माहौल में ढल जाएगी। लेकिन आज तो उसने इसी सी बात कही है, बस पूछो ए ना। वा बूढ़ी लुगाई काम करण जोगी है ना वो तो बेटा, मैं नहीं आके देखूं ना, तो मन्ने बेरा ही कोनी लागे। और फिर मन्ने कही, तो इसने धमकी सी दे दी, मैं मर जांगी, मैं फांसी खा जांगी, मैं जेल दिखा दूंगी। ये इज्जतदार घर आए बालक के काम तो होंदे कोनी। के हम तो बेटा इज्जतदार थे। आपका और तो जै गलती करी सै, तो बहुत बड़ी गलती करी सै बेटा। और कोई ना बेटा, तम किमे मत ना कहियो, मैं मारूंगा कोई गेड़ा, मैं समझा दूंगा। बाबू, हम तो कोई कहण जोगे छोड़े ही कोनी जी, म्हारी सुणदी ही नहीं वा, इतनी भी नीचे ना पड़न देंदी। क्यूकर ना सुनेगी, सुणनी तो पड़ेगी। के कमी उस घर में, किमे काम तो कोनी, ना डांगर का, ना ढोर का, ना दो रोटी सासू ती देणी, दो खुद नै खाणी बणा के। कोई कमी कोनी, इस बात का तो मन्ने बेरा सै बेटा। सवेरे ड्यूटी जाऊं, सांझ आंदी है भाई कैश। यो तो बताणा चाहवां थे, लेकिन के करां? कोई ना बेटा, तन्ने आज बता दी, यो भी बहुत बढ़िया करया। अरे ले मैं चाय की खाया हूँ। ना बाबू, इब तो मन्ने ड्यूटी पे जाणा है, मैं मेरी माँ ने भी ना बता के आया। हाँ बेटा, न्यू किस तरह जागा? एक बार भीतर कोई बात कोनी बाबू, फेर आवांगे, अपना ही घर है। चलो, एक बार भीतर नै तो चलो, न्यू तो घर ना एड़ा बटेऊ न्यू नहीं जाया करे। आ जाओ। ठीक सै बेटा। ठीक सै बाबू। जा। छोरी नै तो चाला ए करया सै। मत म्हारी न्यू बेइज्जती करवा के ल्या। भोलू नै बुलाऊं, कित जा रहा है, उन्नै बताऊं भाई न्यू न्यू बात सै। हेलो भोलू। हाँ भाई। अरे कित सै तू? उरे ही हूँ मैं तो। अरे एक बार घर नै आ, उरे है तो बात करनी थी। आऊँ सूं भाई। ठीक सै। जरूरी काम है? आइए। हाँ, आइए, फिर मैं गाम में लिकड़ जाऊंगा, तन्नै बेरा ही है। जरूरी काम है? हाँ, जरूरी काम सै भाई। ये बात भाई मैं। अरे जब तो फोन करया तेरे धोरै। चलो, आजा। आओ, आऊँ। आ जा। ले। अरे भोलू। हाँ भाई। सालू नै तो भाई चाले कर दिए। क्या हो गया? अरे वो बटेऊ आया था। अच्छा। न्यू कह था, मेरी माँ कन सारा तो काम करवावै सै, अर काम कै हाथ ना लगाती, अर बोलते ही सिर पै आवै है। इसी छोरी थी तो कोनी भाई। देख ले, हो रही है ना, वो बटेऊ के झूठ बोला था, बेचारा दुख पाया चाल कै आया है। ना मैं चौधरण धोरै रोज फोन करूँ इस, दो चार दिन में, दो चार दिन में, कदे चौधरण नै बताई ए कोनी मेरे तै। भाई बटेऊ तो झूठ के बोला था। अर आदमी कती हार के आया करे पाठा के, न्यू कोई ना आवे। या बात तो ठीक है, फिर के सोची तन्नै? सोचना के था, चालांगे दोनों भाई, समझावांगे, मानगी तो। चालना तो पड़ूंगा मैं। देख, इतना बढ़िया घर देख्या, वो घर में बता क्यां की कमी सै? घर में भी क्यां की कमी कोनी, और उनका इसा किमे काम भी कोनी, फिर भी समझ में कोनी आई बात किमे। मन्नै तो यो ए गलत हो गया लागै, अक उस घर में काम कोनी, क्योंकि ठाली आदमी नै के दिखेंगे, लड़ाई झगड़े दिखेंगे, और काम में जुट्या रहा आदमी, तो काम तै पैंडा ना छूटे। गुड़न का टाइम क्यों लागै था? या बात ठीक है भाई। गुड़न के टाइम तो फिर आराम करेगा ना वो। काम कोनी करना है। हाँ। ये बा और के करे, के करा भाई फिर? अरे करना के सै, चालांगे एक दिन, समझा आवांगे, देखां मानगी तै। ठीक सै भाई, चालांगे फिर, बता दिए मेरे ती। किसे स्याणे माणस नै ठीक कही थी, के तो निरभाग जाम जा अर के आ जा। म्हारै तो या टींगरी खूब जामी, कदे आज ताईं किसे नै म्हारे कानी न्यू आंगली कोन्या ठाई। अर इसनै ब्याह नै कै दिन होए सै, जांदे उलाहणा करवा दिया। भाई, क्यों इतनी चिंता ले रहा है? आप ही चालांगे, समझावांगे, मान जाएगी। इतनी बड़ी किमे को बात कोनी पावै। चलो भाई, ले तो जाइए, बेरा लागेगा। तो चालां तो गए आप ही बे। ठीक सै। बेरा पड़ जा, समझावांगे, मानेगी, अपनी नहीं मानेगी तो किसकी मानेगी वा? ठीक सै, मैं खेत कान जा आऊँ, सरसों में तड़के नाका काट के आधा किल्ला भर गया होगा तो अगले में खोल आऊंगा। ठीक सै, जा आ भाई, तो खेत में जा आ। ठीक। मैं भी देख लूँ किमे कर लें काम। माँ। हाँ बेटा, कित गया था बेटा? कित जांदा माँ, कुलदीप धोरै था। घणी बार होगी गए नै। माँ, थोड़ा बहुत मन खुश करूँ, इब आड़ै आऊँ तो कैश और दूणा भूंडा मुँह हो जाए। बेटा, बार बार हांडी के काम चालै सै, ढूंढ में तो बड़ी सरेगा। माँ, वो तो लिबड़ना ही पड़ेगा। सुत्ती होगी महारानी तो इबे। हाँ, उसनै के काम सै बेटा। अरे, यो के लग गया माँ तेरै? हे बेटा, दुख सै। के हो गया? पाणी गेर दिया बेटा बळदा उसनै मेरे ऊपर। अच्छा। न्यू बोली, तन्नै चालण जोगी ना छोड़ूं। माँ, तू क्यों रो है? रोणा तो मन्नै है। दर्द हो है। तू तो 5-4 साल की है, जिंदगी तो मेरी खराब होगी। मैं कित जाऊं? बेटा, जाणा तो इब कित ही कोनी, अर निभाणी पड़ेगी इसके गैल। न्यू कोनी माँ, मैं तो है ना, मर जाऊं तो ही ठीक, तेरे तै पहला मैं मर जाऊं। हे बेटा, न्यू ना बोले। ना, मन्नै मरना ही पड़ेगा माँ। बावळा हो रहा है, कायर मरया करै लुगाइयां की खातर। मैं कायर ही हूँ, देख मेरी माँ नै जलाण ला रही, मैं कुछ नहीं कह सकता। कोई बात नहीं बेटा, मेरा कष्ट लिखा सै भुगत के मर जाऊंगी मैं तो, अर तू रो ना। न्यू कोनी देखी जावै मेरे पै। थोड़ा सा तू नै जिब काम कर लगा, या तो बदल कोनी सकां बेटा, इसी चीज सै। बस, रो ना, रो। और के करूँ, माँ, रो ली तो। रोया तै के सहारा पड़ै बेटा, माँ घणी ए रो ली, वा के सुधरी। बस थोड़ी बार हांड्या जा, बाहर बैठे। माँ, मैं तन्नै छोड़ के किते कोनी जाऊँ। जा थोड़ी बहुत बाहर घूम आ, मैं आड़े बैठी रहूंगी बैठक में। भीतर ना जाइए तू, ठीक सै? कोन्या जाऊं, मैं तेरी ताई ने बुला ल्यूं। और रोटी आटी मैं दे दूंगा तन्ने, उसमें मांगण की जरूरत कोनी। ठीक सै। तन्ने उसकी किमे कहनी हो, ठीक है? ठीक सै, कोनी कहूँ। तेरी ताई ने बुला ल्यूं, थोड़ी बार भजन भजन कर लेंगे हम। जा हांड आ। किसा बुरा बखत आ गया। इसे ने तो कह सैं घोर कलजुग, के जिंदगी खराब होगी। किसे ने बताण जोगे भी कोनी। कौन मर गया? किसने रोवे सै? मरी ना सूं इबे मैं। इबे तेरी छाती ने ठंडक ना मिले, ठीक है? अर के चुगली पीटे थी, हैं? ना, तेरा बेटा तेरे धोरे बैठा नहीं, तन्ने रांडे रोणे शुरू कर दिए। वो तो किमे ना कहूँ थी। के करवा लेगी? तन्ने कर लिया तो वो कर लेगा किमे, हैं? तेरा कौन के कर सके सै? ना, जब तो घणी बण के करे थी, मेरा नू कर दिया, नू कोनी कर दी, काम कोनी करे। मर रहा है के काम करण में? बोखा सा मुंह करके चुगली पीटे जब किमे ना। खड़ी हो। तन्ने आज मैं देखूंगी, मैं करवाऊंगी चुगली। ए, चप्पल! अरे, हो रही चप्पल, तो आगे। तन्ने मैं करवाऊंगी चुगली। ये छाती में पा ला, ये लुगाई तो। अरे, तू डट। आज तन्ने बताऊंगी। वो रस्सा कड़ै गया? यो रहा। डट। आज तन्ने मैं बताऊंगी। अरे, आ चल तेरे ये। डट। चुप हो जा। आई समझ में? ठंडा। चुप हो जाइए। और सुन ले, तू सगी नहीं का? तो यूं लोग ढोस के मार दूंगी। हरामजादी। मन्ने आवाज नहीं होनी चाहिए बाहर। आगी ना समझ में, ये आड़ा कर ले ना। चुप हो के ना, सुणदी कोनी, कोनी हो चुप। देख ली, सास की भी आवाज आ गई तो मेरे बुरा कोई ना जाणी। कदे खून पी के धर दिया इस लुगाई ने। मैं सोचूं थी नू ही मान जा, ये क्या मानना थी। सालू। बाबू, राम राम। राम राम बेटी। लो एक चुन, काका राम राम। बाबू, चाणचक आगे, फोन भी नहीं करया। हाँ, यहाँ आया था जी, के फोन करा थे बेटी? छोरी ब्याह के दी, फोन तो आण का के करे था, मेरे तै बात कोनी करे। बेटी, चौधरण कन बूझ ली थी राजी खुशी की। अच्छा बाबू, ना ब्याह तै पहले चौधरण बतांदी होगी मैं राजी हूँ, खुशी हूँ। ये तो बेटी तू धोरै ही रहा करदी। बस बाबू, रहण दे तू। चौधरण कित गई? चौधरण ना दिखती। बाबू, गाम में जा रही है। गाम में जा रही है? हाँ। तो बुला ले बेटी, मेरा बाबू आ रहा है। बाबू, किसी बात करे सै, मैं घर घर जाके बुलाने जाऊंगी, आप आ जाएगी थोड़ी देर में। अच्छा। ये बात तन्ने बेरा कोनी किसका है? उसका किसे ना बेरा किसका सै। एक लुगाई उधर तै उठी, दूसरे में बैठ गई। अच्छा बाबू, चाय पानी लियाऊं आप खातिर। लिया बेटी। अरे वो बटेऊ भी ना दिखता, कित जा रहा है? ओहो बाबू, ड्यूटी पे तो आज गया नहीं, छुट्टी बतावै था। और बाकी मन्ने ना बेरा, बैठक में तो सीधा गया था। ठीक सै, आ जाए बेटी को बार में। अच्छा, मैं किमे खाण पीण ले आऊं थारे खातर। ये बेटी चाय बना लिए, और तो के। आवाज आओ। बाबू, चाय रही। हाय बेटी। हाँ। यू भीतर ने कमरे में कौन बोला है? तू न्यू कहती चौधरण तो आड़े सै कोनी। भीतर कमरे में ना बाबू, कोई ना बोलता। ना बेटी, मन्ने तो चौधरण बरगी आवाज सुनी। ए बाबू, कित जा सै, कोई ना बोलता, किसी बात करे है? बाबू सुन तो, चाचा तू भी बावला हो रहा है। आवाज आओ भीतर। कुछ आवाज की चल है? देख। हाय, के सै यो? के सै यो? बस तो बाबू, ये पागल हो रही है, मत छेड़ो इसने। पागल तो तेरा बाबू बना दिया तन्ने। हाँ। चौधरण, उठ। खड़ी हो। उठ चौधरण। बाबू, तू भी सुणे कोन्या मेरी। चुप हो जा छोरी। खड़ी हो जाओ। देख। बस, बस, चौधरण। क्यों रोण लाग रही है? झूठे आंसू बहावे। झूठा सुभाव है यार, हैं? इस दिन खातर जामी थी के? ये संस्कार दिए थे हमने, ये संस्कार थे क्या हमारे घर में? अक तेरी सासू ने जाके तंग करिए। बेटी कोन्या तू मेरी, आ तेरे तै बेटी कहण आली शर्म आवै सै। अर के कहती, फोन करके ना बताई, मैं तेरे कारनामे देखने आया था। वो बटेऊ ने जाके मेरे तै सारी बात बता दी थी। फिर मैं न्यू अचानक आया था, मैं कहा देखूंगा। हाँ? के कर रख्या तन्ने यो? बूढ़ी लुगाई ने मारने को ऊपर तुल गी। ये संस्कार दिए थे तेरे ती? हैं? के कर दिया तन्ने यो? नू बता तू। इसका मार दो चार है। और फिर के कहे तू? घर में कोई कोनी, भीतर रोक रखी तन्ने। अर के धमकी दे थी अक तमने सारा भीतर करवा दूंगी। जब ताईं मैं जीऊं सूं ना, इतने भीतर कोनी आऊं। अर चौधरण, फेर ब्याह लिए तेरे छोरे ने, ना मैं भी वा दूंगा। के करेगी सियातारण बहू का, जो तन्ने मारने पे तुल रही सै। किसी बात करो हो तम? इसी बात भी मैं करूँ सूं, हैं? भाई, आप ही ना आज ये ढीली छोड़ दी ना। अरे, घर में नुए करें छोरी। देख, देख, क्या कर दिया। इसके हाथ देख, हैं? देख, इसका लील घेटी पे, हैं? अरे के कहती? फांसी घाल के मर जाएंगी, जै किमे कह दी तो। ये कोन्या घाले फांसी, फांसी मैं घालूंगा। मैं इसी बेटी ते कम सार लूंगा, मैं न्यू सोच लूंगा मेरा बेटी पैदा हुई ए ना थी। बाबू के गाम में तो तने और यो काम कर दिया, वो भी मेरी इज्जत भी कह रहेगी। इसते अच्छा तने मार ए दूंगा, ये तो दुख ना पावेंगे, इनकी तो जिंदगी खराब ना होगी। बाबू, बोलूं? नहीं होगी। देखा कैसे? अरे ना, मार दे इसका फांसी। बाबू। चौधरी, आज मैं जो कर रहा हूं ना, वो कति सही कर रहा हूं। तुम मत ना बोलो। बस आज जो फैसला करना, मन्ने करना है। बाबू, गलती हो गई। बाबू मत ना कह मेरे। आगे रे। ढीली ना छोड़े। ना, ना बाबू, गलती हो गई। सीधी खड़ी ना। अरे बाबू, ऐसे नहीं मत करो। करेगी, करेगी, क्यों करे? तेरे जिंदगी छोड़ूंगा जब मैं। बाबू, इसका काम ना करो। तू परा हो जा, मैं तो इसी पे कम सार लूंगा। ना जी, इसने बहुत काम करे है। इस पंखे के लटका दे इसने। रहने दो बाबू, रहने दो। मैं इसी बेटी का कम सार लूंगा। बस, अब बोला मत ना मैंने। मैं ले जानी से, मेरी ने ले जाना। छोड़ दे तने, हैं? तो आगे फिर चलेगी। अरे घाल ले तू। मैं छोड़ बेटा, तू पाला पकड़ा। आज मैं जो कर रहा हूँ, सही कर रहा हूँ। आप नहीं, मैं एक सही फैसला कर रहा हूँ। आराम से सुनो, एक मिनट, सिर्फ मेरी भी सुनो। यो काम आप ही कोन देखा दादी। मेरी बेटी ने ना मारो। चौधरी, किसने बेटी कहण लाग रही है तू? या बेटी कुहाण का लायक है कोन्या? माँ, मेरी गलती होगी। माँ, मेरी गलती। माँ, मेरी गलती। लायक कोनी भैया। बेटा, आज पाछा किमे भी कर दे, बेशक मार दियो, आज तो मेरे नाम की या मर गई। बोलू, चल। रुको, चलो भाई। म्हारे नाम की मर गई। अरे बेटा, तमने कोई दिक्कत नहीं होगी जिंदगी। आगे कदे इसा कर दे, बेशक मार दियो। मारियो तो किमे करो जी, ये इसने मारो, चाहे छोड़ो। हाँ, हम तैयार है इसने। इस छोरी ने आज वो काम कर दिया, मैं इस घर में बैठ के पानी भी नहीं पी सकता। अरे वो तो छोटी ही क्या? आजा, आजा बोलू। माफ कर दे मैंने। बस। ये बात नहीं करेगी नहीं इसी गलती। कदे भी कोन करूँ। ठीक, ठीक। यार, तू पहला समझ में आ जा। तू क्या नहीं, बूढ़ा आदमी दुखी हो गया, क्या ना पाठा गया और। कोई बात नहीं बेटा, बालक। शर्म करके मैं, देखिए, बूढ़े के लीले हाथ बना दिया। बस, चुप हो जा, कोई बात ना, अपना घर नहीं, दाऊ राजी खुशी रवांगे सारे, हैं, हंसते खेलते रवांगे। ठीक है माँ, रोटी पानी बना लो ना। ठीक। आने वाले। काम करया कर बेटी, बात बात की बोल बेटी, काम करया कर। ठीक। कर।